सिद्धकुञ्जिकास्तोत्रम्। शिव उवाच। शरणुदेवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमं येन मन्त्रप्रभावेन चण्डीजापशुभो भवेत्। न कवचं न अर्गलास्तोत्रं कीलकं न हरैष्कं न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न चैवार्चनं। कुञ्जिकापाठमात्रेण दुर्गापाठफलं लभेत्। अतिगुहात्रं देवी देवानामपि दुर्लभम्। गोपनीयप्रयत्नेन स्वनिरी पार्वती मारन्मोहनवशं स्तम्भनो नाच्छादिकम्। पाठमात्रेण सुनिसिद्धे कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम्। अथ मंत्र। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ ग्लौं हूं क्लीं जूं श ज्वाल्य ज्वाल्य ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ज्वल हं शं लं छं फट् स्वाहा इति मन्त्रः। नमस्ते रुद्ररूपिणी नमस्ते मधुमर्दिनी नमः नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुभहंत्रे च निशम्बासुरघातिनि जाग्रतं हि महादेवी तं सिद्धं कुरु सौम्ये। ऐं काली सृष्टिरूपाय ह्रीं काली प्रतिपालिका क्लीं काली कामरूपिणी बीजरूपे नमोस्तुते। चामुण्डा चण्डघाती च वैतारी वरदायिनी विच्चे चावेदा नित्यं नमस्ते मंत्रूपिणी। धाम धीम धूम धुर्जटे पत्नी वां वीं वूं वागीश्वरी। क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शूं मे शुभं कुरु। हुं हुं हुंकाररूपिणी जं जं जम्बुनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे प्रणीते नमः। तं चं तं पं यं शं वीं दूं ऐं वीं हं छं। धीजाग्रं त्रोट्य त्रोट्य दीप्तं कुरु कुरु स्वाहा। पां पीं पूं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा शां शीं शूं सप्तसती देव्या मन्त्रसिद्धं कुरु सौम्ये। इदं तु कुञ्जिकास्तोत्रं मन्त्रजागृति हेतवे अभक्ते नैव दातवं गोपितं रक्ष पार्वती। यस्तु कुञ्जिकया देवी हीननाम सप्तसती पठेत् न तस्य जायते सिद्धिरन्यरोदनं यथा। इति श्री रुद्रामले गौरीतंत्रे शिव पार्वती संवादे कुञ्जिकास्तोत्रं सम्पूर्णम्। ओम तत्सत्। हरि ओम नमः शिवाय। ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायणी नमोस्तुते। शरणागतिनाथ परित्राणपरायणे सरस्वती हरे देवी नारायणी नमोस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति संविन्ते भेभ्यास्त्राहि नो देवी दुर्गा देवी नमोस्तुते। एत्यवदनं सौम्यं लोचनत्रयभूषितं पातु न सर्वभृत्यं कात्यायनी नमोस्तुते। हिनस्ति दैत्य स्वेनाग्रेण जगत्सा घंटा पातु नो देवी पातु हीन सुतानिव। रोदन शेषां पहंसि तुष्टास्तु कामान् सकलाभीष्टान्। त्वमाश्रितानां विघ्नहराणां त्वमेव हे आश्रयं भवन्ति। जयन्ती मंगलकाले भद्रकाली कपालिनी दुर्गा स्वाहा स्वाहा सदा नमोस्तुते। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्वेषो जहि। अति मनोरमा देहि मनोवत्सारिणी तारिणी दुर्संसार सागर से कुलोद्भवम्। सर्वबाधा प्रशमनं त्रिलोक्यखिलेश्वरी एवमेव शंदेवी विनाशिनी। दुर्गे स्मरता हर्षि भीतिं शेष जंतु स्वस्थे स्मरता मतिमति शुभां ददासि। दारिद्र्य दुख भयहारिणी कदन्य स्वरूप करनाय सदार्चिता। शूलेन पाहि नो देवी पाहि खड्गेन चाम्बिके घंटा स्विनेन पाहि चापजानि सुनेन च। विद्या समस्ता सब देवी भेदा स्त्रिया समस्ता सकल जगत्सु। त्वया पूरितं वियत् कातु स्तुतिस्तु पराप्रोक्ति। सृष्टि स्थिति विनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रय गुणमयी नारायणी नमोस्तुते। रक्षांसि यत्र उग्र विशाच नागा यत्रारयो दस्यु बलानि यत्र दावानलो यत्र तथाब्धि मध्ये तत्र स्थिता त्वं परिपाहि विश्वम्। ओम।